कार्यक्रम करा महाराज मंडळी। हाव नी। आज सेरो कार्यक्रम मस्त व्यवस्थित हेरोच। हाव, हाव। आणि आज रातेती नामदान आणि आजेरो अन्नदान। वा। आपणे रीतिरिवाजेप्रमाणे जसो आपण 13 जणे माई तेरवी कराचा, हा। वसे प्रकारे मेरे भाईयो, आज बापू चले जण 13 जण होगे, 13 जण। कारण ज्यादा टाइम कोनी आलो, थोडेसे वेळ बोलूचू, मारे पुरता कार्यक्रम बंद करावचू, बोलवा हमारे भैराम महाराज, ये सुद्धा आता मेलेच। वा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेमदास महाराज की जय। ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, एकनाथ नारायण वासुदेवा। हो, हो, हो। करण मेरे भाइयों, आवाज। करण मेरे भाइयों, आज बापून जायन 13 दन वेगे, 13 दन। 13 दन वेगे, 13 दन। वो नगारा समजे कसो। अरे बापू रे। अरे बापू रे। घर छोडो रे। घर छोडो रे। समधी सगा सेण पूछ, बापू कत चलेगो छ? सुनो सुनो वाटच, घर ठालो दिसच, घर ठालो। करण मेरे भाइयो, आज ऊ घर छोडन चलेगो, घर छोडन। कतेन गो तो कोनी केनी दिकाय कोनी, अचानक चलेगो, अचानक। ट्रिप चा आवाज। खतराच कोनी। ट्रिप मारा। पोत, वजी रो गणगोत। काळ आन किदो घात, अचानक वलागी जोत। किमेती काळ आन टपको को, अचानक बापूरो श्वास बंद वेगो, बापूरो श्वास। वत्राच कोनी, खबर लागी लोकून, बापूर वेगो निधन। जमा वेगे पामण, ओकर गती देन। नातो छोड़ो रे। मारो बापू रे। ए, खबर लागी लोकून, बापूर वेगो निधन। जमा वेगे पामण, ओकर गती देन। नातो छोड़ो रे कोन। खबर लागी लोकून, जमा हेगे पामण। मेरे भाइयो, खरोखर वर मोक्षेर गती दे सारू, सारी समधी सगासेण, आपणे 16 भाई सगासेण, सारी एक जाग जमा हेगे जमा। करन मार भजन कच। 13 दन वेगे बापू तो तारो नाम रेगो आठवण। 13 दन वेगे बापू तो 13 दन वेगे बापू तो। खरोखर मेरे भाइयो, आज बापूर नानक्या नानक्या नाती पोत, वो बापून ध्यान करतानी रोज। आज 13 दनेती बापू दिसायनी बापू। वत्राच कोनी, तारे बिना बापू केरो आधार। बेटी रोज तारी धारो धार। सुररीत देख मने मा। 13 दन वेगे बापू तो। आज खरोखर आब होटो फरण आयवाळो कोनी। करन चालू विषय पर हमारे दादा भगवान चव्हाण वर्दडी बापूर जमा येनु सामती 21 रुपया देम आवच करन कत मेरे भाईयो। जना वो आज बाप चलेगो, आज बेटीरो आधार तुटगो, आधार। आज याडी बाप जर तो बेटीन आसरो रच की आज मायरेन जाऊच, मायरेन। करन बापेर ध्यान करतानी बेटी रोच, बेटी। भजन बराबर ध्यान पकडो। चढ चढ गटला देखू रे बाबलिया। कधी तारो पतो लागेनी रे बाप। 13 दन वेगे मारे बाबलेन। ते कुणाचे खोळा आवडाना सोबो रे बाप। गामे गामेती आये सगासे। आज शेवटेरी राम रामी लेला रे बाप। कधी तारो पतो लागेनी रे। 13 दन वेगे मारे बाबा रे। कुणाचे खोळा आवडाना। गामे गामेती आये। आज शेवटेरी राम रामी लेला रे। जना बेटी रेन कच, चढ चढ गटला देखू रे बाबलिया, कधी तार पतो लागेनी रे बा। वा। 13 दन वेगे तोन जायेन। वा, वा। कुणसे खोळाम जार सोगो रे बा। वा। गामे गामेती आये सगासेण, आज शेवटेरी राम रामी लेला रे बा, लेला रे। कारण ये सारू कच, साधू संत कच, याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा गोड। आज वो शेवटे राम रामी बापून आज आपण भजनेर माध्यमात देरेचा करण कच। हे चढ चढ गटला देखू।